बैकग्राउंड में बहुत सारी चीजें दिखत हे, ओला इग्नोर करू। खुद के फैसला से, मतलब मैं खुद ह बोले नहीं, नहीं, अभी मोला नहीं जाना है। और काबर नहीं जाना है? हाँ, तो मैं ये फैसला काबर करे हूँ? याद बहुत आइस ओ दिन, मोर घर के मोला इतना याद आइस, इतना याद आइस, मम्मी पापा के, चश्मो के, मोर बेटी के। ये दिवाली वगैरह से ज़्यादा मोला मोर बीवी बच्चा के पास रहना मतलब जरूरी लगिस। और मैं जानत रहे हूँ कि मैं दिवाली ये साल नहीं मना पाऊँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बहुत बहुत स्वागत है आप मन के हमारे आज के ब्लॉग में। तो संगवारी हो, मैं हूँ आप मन के दोस्त भाई प्रदीप सेन और बहुत बहुत स्वागत है आप मन के हमारे आज के ब्लॉग में। तो संगवारी हो, सबसे पहले मैं एक बात बताना चाहूँ कि मैं अभी बटालियन में हूँ, मैं छत में शूटिंग करत हूँ, अभी ब्लॉगिंग करत हूँ और यहाँ बहुत सारा कपड़ा वपड़ा सुखा है, एती ओती सब लड़का लड़का रथन संगवारी हो, तो फिर एती ओती सब कपड़ा वपड़ा सुखा है। अगर वो बैकग्राउंड में दिखी तो प्लीज जरूर थोड़ा इग्नोर करना है ना, क्योंकि मेरे पास बाकी कोई जगह नहीं है बनाए हुआ जहाँ पे मैं यहाँ चुपचाप बैठ के अच्छे से ब्लॉगिंग वगैरह बना सकूँ, क्योंकि बाहर में बहुत जन आदमी मन रहते, मतलब एती ओती सब जन ड्यूटी व्यूटी जात रहते और फिर कोई देखी तो मैं थोड़ा शर्मा जाता हूँ, मैं उतना अच्छा से बोल नहीं पाऊँ। कोई सामने रहते तो थोड़ा सा अच्छा से वर्डिंग नहीं निकले संगवारी हो। ठीक है, मैं चुपचाप अभी सब जन खा पी के सोत हे, आराम करते, मैं भी आराम करत रहे हूँ, खाना वाना खा डले हूँ। ठीक है, बाद में बोले चलो यार थोड़ा से दोस्त मन से बातचीत कर लेता हूँ, बहुत दिनों के ब्लॉग बर बहुत सारी चीज़ मन पूछत हे जेला मैं बता नहीं पाता हूँ, तो मोला बताना चाहिए। ऐसे करके मैं अभी छत में आ हूँ और फिर मैं आप मन से बात करत हूँ। तो हाँ संगवारी हो, आप सब जन पूछत रहे हो कि का हो गए भैया, दीदी ह दिवाली के ब्लॉग नहीं डालत हे ना, आप भी नहीं डाले हो, कि आप घर नहीं जा पाए हो, ऐसे लगत हे करके। तो हाँ संगवारी हो, ये साल मैं दिवाली में घर नहीं जा पाया। और ये बात सही है कि 26 साल के लाइफ है मोर अभी तक, और ओमे ये पहला दिवाली हुई जेला मैं एकदम मोर फैमिली वाले मन के बिना सेलिब्रेट करूँ पहली बार। मतलब मोर माँ पापा भी नहीं रहिसे दिवाली में, ना ही चश्मो रहिसे, और मतलब मैं एकदम लोनली टाइप के यहीं पे अकेला। शादी से पहले मैं दिवाली पर मैं घर चले ही जाऊँ, मतलब अभी तक जब भी हो है दिवाली में घर हमेशा चले ही जाऊँ संगवारी हो, ऐसे कि मतलब छुट्टी उट्टी बचा के रखूँ या फिर कभी कुछ काम वाम रहे तहू ला मैं रोक के रखूँ कि नहीं यार दिवाली में जाऊँ करके। और एक दो साल शादी के बाद दिवाली में हमन मतलब घर नहीं गए हैं, लेकिन चश्मो के साथ सेलिब्रेट करूँ मैं दिवाली में। और इस बार ऐसे हुईसे कि ना तो माँ पापा मन साथ रहना हुईस, ना चश्मो के साथ रहना हुईस, एकदम अकेले सेलिब्रेट करूँ दिवाली ला संगवारी हो। मैं जा नहीं पाया। और का रीज़न है, आज के जो टॉपिक है ओकर यही है मेन बात, आप सब झन ला बताना कि का हो गए, मैं छुट्टी में घर काबर नहीं जा पाया, का होइस, ऐसे का बात हो गई कि मैं घर नहीं जा पाया, मोला छुट्टी नहीं मिलिस, कि मैं जानबूझ के छुट्टी नहीं लेऊँ, या फिर और कुछ समस्या आ गई, का बात है, तेला अपन पूछत रहे संगवारी हो। कई झन इंस्टा में डीएम करत रहिसे, जेमन पहचान के, तेमन, जेमन रेगुलर हमन से बातचीत करत रहिथे, तेमन। और तो यूट्यूब में भी एक दो कमेंट आ रहिसे कि भैया दिवाली के ब्लॉग नहीं डले हे, दीदी दिवाली के ब्लॉग नहीं डले हे करके। तो मैं बोले चलो आप मन ला बता देता हूँ कि दिवाली के ब्लॉग काबर नहीं डले हे। हाय, ये वाला हाथ दर्द करी संगवारी हो, वैसे पकड़े पकड़े। मतलब ब्लॉगिंग के उतना ज़्यादा जानता ना, मैं बहुत कम कम दिन में हम ब्लॉगिंग वगैरह करते हैं, ऐसे जोर से खूब देर तक पकड़ने पे बड़ा हाथ दर्द करते हैं यार। तो मैं हाथ ला चेंज करे थोड़ा से टाइम ले आप मन से। तो हाँ संगवारी हो, मैं हाँ काबर नहीं जा पाया घर, काबर नहीं जा पाया, चलो एकर कारण आप मन सबसे पहले बताता हूँ। एकर बार आप मन पिछले पास्ट में चलो, पास्ट मतलब कि कुछ दिन पहले, जे अगर आप मन रेगुलर ब्लॉग देखा तो संगवारी हो, तो जानत हो कि मैं हाँ डिलीवरी बर सुमन यहाँ, सुमन के मतलब डिलीवरी बर मैं हाँ जब मोर गुड़िया आइस तो मैं 53 दिन की छुट्टी में रहे हूँ। इस साल के मोर अभी भी छुट्टी बची हुई संगवारी हो, ऐसे बिल्कुल बात नहीं है कि मोला छुट्टी नहीं मिलिस, मंगे और नहीं मिलिस, ऐसे कुछ बात नहीं है। मैं हाँ अपन मर्जी से नहीं गया हूँ। काबर नहीं गया हूँ कि मैं हाँ अभी जस्ट संगवारी हो अगस्त में, 18 अगस्त के आसपास छुट्टी गए रहे हूँ और अभी 11 तारीख के आ हूँ, 11 अक्टूबर के। मैं पहली से जानत रहे हूँ कि मैं छुट्टी जात हूँ और जब आहूँ तो ओकर एक सप्ताह बाद दिवाली चालू हो जाही करके। मैं जानबूझ के मतलब मैं गे रहे हूँ, क्योंकि उसमें कंडीशन ऐसे रहिस संगवारी हो कि दिवाली वगैरह से ज़्यादा मोला मोर बीवी बच्चा के पास रहना मतलब जरूरी लगिस। और मैं जानत रहे हूँ कि मैं दिवाली ये साल नहीं मना पाऊँ, चाहे नोनी आए चाहे बाबू आए, लेकिन ओकर साथ मैं दिवाली ये साल नहीं मना पाऊँ। मोला पहले से पता रहिसे, मैं जानते हुए छुट्टी गए रहे हूँ संगवारी हो। और बस अब तुरंत आ हूँ यार 11 तारीख के, और तुरंत आके फिर से सर मन ला परेशान करना कि नहीं सर, मैं कुछ दिवाली जाना है, छुट्टी जाना है, या फिर कोई बहाना बनाना, ये सब मोला ठीक नहीं लगे संगवारी हो। मैं हाँ कभी भी मतलब अब मैं तारीफ नहीं करत हूँ अपन, लेकिन मैं हाँ कैसे बहाना वहाना बना के मैं हाँ छुट्टी उट्टी जाना, खासकर तबीयत तबीयत के बहाना, मैं कभी ऐसे मैं बना वनाव नहीं संगवारी, जो है तो है। ऐसे टाइप के मैं हाँ ऐसे झूठ वूठ बोल के जाना मोला ठीक नहीं लगे कभी भी, जो है वो साफ साफ बता देता हूँ, क्योंकि हमारा स्टाफ ही इतना अच्छा है कि आप सच सच अपन जो समस्या वाला बताओ, आपके मतलब पूरा सपोर्ट करते हैं सर मन। तो मोला खुद ला अच्छा नहीं लगे संगवारी कि जस्ट अभी 11 तारीख के आ हूँ यार, और फिर 18-19 तारीख के फिर खड़े हो जाना कि सर छुट्टी जाना है। वो ठीक नहीं लगे संगवारी हो। एकर सेती मैं खुद के फैसला से, मतलब मैं खुद ह बोले नहीं, नहीं, अभी मोला नहीं जाना है। और काबर नहीं जाना है, हाँ, तो मैं ये फैसला काबर करे हूँ कि मैं हा अभी नहीं जाऊँ करके, चलो वो बता देता हूँ। तब मैं हा ये फैसला एकर बर सेती करे हूँ संगवारी हो कि मोर पास अभी बहुत सारा काम है। मोला अगले महीना हमर ससुराल में शायद कुछ कार्यक्रम हो सकथे, ओमे मोला सम्मिलित होना है। दूसरी बात, दिसंबर में मोर घर में कुछ कार्यक्रम हो सकथे, ओमे मोला सम्मिलित होना है। तो ओकर बर भी तो छुट्टी चाहिए ना। 53 दिन ऑलरेडी मैं छुट्टी काट चुके हूँ। तो अगर पूरा छुट्टी काट लूँ संगवारी हो, तो ये जो मेन मेन कार्यक्रम है, दिवाली से ज़्यादा इंपॉर्टेंट कार्यक्रम ओमन है, ओमन में मैं सम्मिलित नहीं हो पाऊँ तो मोला ज़्यादा बुरा लगही। एकर सेती मोर पास छुट्टी है संगवारी हो, बहुत सारा छुट्टी है, बट मैं ओला बचा के रखे हूँ, क्योंकि फ्यूचर में मोला काम आही अभी, जो मोला अभी साल अभी खत्म नहीं होए है, दिसंबर तक अभी 2-3 महीना बचे छे। तो एकर सेती मैं नहीं जा पाऊँ संगवारी हो। और आप मन जितना जन भी भाई बहन है, जेमन मोर प्रति संवेदना व्यक्त करत रहिसे कि भैया आप नहीं जा पाए हो, हम लोग बहुत बुरा लगत है, और मतलब अकेले हो शायद तक इस बार, ऐसे ऐसे करके बहुत सारा मैसेज आ रही संगवारी हो इंस्टा में मोला पर्सनली। तो मोला बहुत अच्छा लगिस, बहुत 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 अच्छा लगिस। Thank you, आप मन इतना केयर करते हो भाई, एक भाई समझ के, एक दोस्त समझ के इतना सब चीज़ पूछ लेते हो, ये बहुत बड़ी बात है। आज के ज़माना में कोई ला काकरो से मतलब रहा नहीं, लेकिन आप मन जैसे हमर वीडियो देखते हो, ब्लॉग देखते हो, तो एक फैमिली टाइप से हमर से कनेक्ट करते हो, हमर मन बारे में पूछते हो, मोला बहुत अच्छा लगथे संगवारी हो। तेकर बर आप सब झन ला बहुत सारा thank you. और जहूँ मैं हा, घर जहूँ, टेंशन मत लो। मैं जहूँ भाई, घर जहूँ मैं हा। बट बहुत सारे लाइफ में और कई सारे कार्यक्रम होथे संगवारी हो, वो सब ला भी देखना जरूरी है। सिर्फ त्यौहार में अगर आप फोकस करो तो कई सारी चीज़ें हैं, वो सब ला भी ध्यान देना है। और रही दूसरी बात, एक दो कमेंट वो आए रहिसे कि भैया ये नौकरी मन में ऐसी होथे, पुलिस के नौकरी, फौज की नौकरी में, कि छुट्टी की दिक्कत हो जाथे। तो देखो संगवारी हो, छुट्टी की दिक्कत हो चाहे ना हो, चाहे फौज हो, चाहे पुलिस हो, या और कोई जॉब हो, सिविल जॉब हो, बट अगर आप घर से दूर हो और यही नौकरी के बदौलत अगर आपके घर चलत है, तो मोर ख्याल से ओला आप ला अच्छा से करना चाहिए, मैं ये मानता हूँ। क्योंकि अगर आप ये नौकरी अच्छा से करो तो आपके जीवन अच्छा से चलही, और एक से आपके माँ बाप, बीवी बच्चा या आप सब चीज़ जो पलत हो, ये सब चीज़ एकरे बदौलत है संगवारी हो, नौकरी के बदौलत। तो मोला लगथे कि ये सब चीज़ त्यौहार बार से कहीं ऊपर होथे, क्योंकि जीवन में अगर नौकरी आपके पास है, एक काम है, तो ओला अच्छे से करना चाहिए। काम के, नौकरी के अहमियत ओमन ज़्यादा समझ सकथे, जे बेचारा मन बहुत पढ़े लिखे हे और आज भी बेचारे मन पास मन हाथ पाँव मारत हे, बट ओमन पास जॉब नहीं है। अगर ओमन ला पूछो कि भाई तोला एक साल छुट्टी नहीं मिले, लेकिन तेहे नौकरी मिली, करबे का? तो ओमन एक पैर में खड़े हे कि हाँ भाई, मैं कोई दिवाली नहीं आऊँ छुट्टी, लेकिन मोला बस जॉब मिल जाए करके। तो जब भी ऐसे होथे कि त्यौहार बार में कभी छुट्टी नहीं मिले, मोर साथ तो ऐसे कभी नहीं होए भाई। हमन जब मांगथन, हमन ला छुट्टी मिल जाथे। हमारा स्टाफ बहुत अच्छा है, हमारा 15 बटालियन बहुत अच्छा है। तो हाँ, तो ऐसे अगर होथे तो ओमन से पूछो संगवारी हो, जेमन ला नहीं मिले, है ना, जेमन पास जॉब नहीं है। तो मैं तो वही मानता हूँ कि नौकरी है तो ओला बहुत अच्छे से करना चाहिए। आप ला कोई जिम्मेदारी मिली है, आपके ऊपर कोई व्यक्ति भरोसा करे है कि नहीं यार, ये व्यक्ति रही, ये मतलब हमर बात ला मानही, अगर हमन बोलबो कि नहीं भाई अभी ना जा या जो भी है कुछ काम है, तो जिम्मेदार व्यक्ति है, तो आप ला वो जिम्मेदारी अच्छे से निभाना चाहिए। तो बस यही है संगवारी हो। तो आप मन जे मन भी संवेदना व्यक्त करते हो मोर प्रति कि भैया आप ला छुट्टी नहीं मिलिस, ऐसी कोई बात नहीं है संगवारी हो, ऐसे कोई बात नहीं है कि मोला छुट्टी नहीं मिलिस। मोला छुट्टी मांगते तो मिल भी जातिस। मोला खुद बहुत सारा अभी आने वाले फ्यूचर में काम है, तेकर सेती मैं नहीं गया हूँ। मोर पास बहुत सारे काम है संगवारी हो, मोला घर जाके कई सारे काम वाम कराना है। तो अभी 2 महीना मतलब ओमे मोला लग जाही, 1-2 महीना बाद में छुट्टी जाहूँ, एकर से मैं छुट्टी ला बचा के रखे हूँ। एक टॉपिक और छूट गया संगवारी हो। एक बात ये रहिसे कि हाँ, मोला अखरिस कि नहीं अखरिस, तो मैं झूठ नहीं बोलूँ संगवारी हो, मोला बहुत अखरिस कि मैं दिवाली में नहीं गया हूँ। मोला अखरिस भाई, मैं झूठ नहीं बोलूँ, ये मोरी फैसला रहिसे कि मैं नहीं गया हूँ। लेकिन मोला याद बहुत आइस ओ दिन, मोर घर के मोला इतना याद आइस, इतना याद आइस, मम्मी पापा के, चश्मों के, मोर बेटी के, सबके इतना याद आइस संगवारी हो कि मैं का बताऊँ कि यार मोला, मैं फिर खुद ही फैसला करे हूँ कि मोला नहीं जाना है ये बार दिवाली में करके, ये मोर फैसला रहिसे। और फिर खुद ही पछतात भी रहे हूँ मैं थोड़े बहुत, अरे यार चल देना रहिसे यार, नहीं यार कुछ नहीं होतिस, थोड़ी देर चल देते तो का हो जातिस यार, भले 2 दिन बर चल देते हो लेकिन एक बार चल देना रहिसे, ऐसे वैसे करके। अब जानते संगवारी हो, मन हरे, मन हा तो नहीं माने ना संगवारी हो। जो आपके प्यार करने वाला है, अपन घर परिवार के बिना, अपन बीवी बच्चा के बिना, अपन माँ पापा के बिना मन कहाँ मानही संगवारी हो, त्योहार बार में खास करके। बट नहीं, मोला अखरिस, मैं झूठ नहीं बोलूँ कि मैं जा नहीं पाया। बट बात ये हे संगवारी हो कि ये मोर बच्ची के पहला दिवाली हरे, वो भी जस्ट लास्ट मंथ आए, पिछले महीना आए हे, और ये ओकर पहला दिवाली हरे। और मोला भी साथ में रहना रहिस हे, क्योंकि वो रोज एक एक दिन करके बड़े हो जात हे। अगले साल जब दिवाली आही तो वो बड़े हो जा रही। ये दिवाली में वो पहला दिवाली रहिस हे, मोला ओकर संग सेलिब्रेट करना रहिस हे। बट अब का कर सकते संगवारी हो, नौकरी भी तो है, नौकरी ला भी तो देखना है भाई, घर परिवार ला देखना है, घर में जितना सारा काम है वो सब ला देखना है, वो सब भी तो मोर माथा है। तो इकर सेती त्योहार वार से ज़्यादा, अपन और अपन परिवार वाले मन के खुशी से ज़्यादा जो फ्यूचर है, जो फ्यूचर में काम है, वो सब ला कभी कभी देखना पड़थे संगवारी हो। त मन ह ज़्यादा ऐसे उदास नहीं करना चाहिए, बट कोई बात नहीं, अब अगले साल मना लूँ दिवाली ओमन सन। और बट हाँ, अखरिस मोला कि मैं नहीं जा पाया। चश्मा भी उदास रहिस हे, माँ पापा भी उदास रहिस हे। वो दिन मैं एकदम खुद ही एकदम, मतलब मैं बोले ना, ये फैसला मोर रहिस हे और मैं खुद एकदम थोड़े परेशान होत रहा, नहीं यार चल देना रहिस हे, ऐसा है वैसा है करके। बट अभी मैं ठीक हूँ संगवारी हो। त संगवारी हो, मैं अभी छत में व्लॉगिंग करत हूँ और अचानक से ऊपर से हमारे यहाँ मधुमक्खी के छाता है, वो ह भड़क गे रहिस हे, तेकर सेती मैं अचानक से व्लॉगिंग बंद करके नीचे भाग गे रहेंव। पता नहीं भाई चाप वाप दिही करके, लेकिन गनीमत तभी वो चले गए, तो अब व्लॉग ला कंटिन्यू करता हूँ। हाँ संगवारी हो, तो अब मैं आप मन ला यही कहना चाहूँ कि I hope कि आप मन ला मतलब सब सवाल के जवाब मिल गिस होही। अगर वो कोई सवाल होही, अगर वो कोई बात होही, तो प्लीज़ ओला कमेंट करना, ताकि मैं ओकर जवाब दे पाऊँ या फिर ओकर एक व्लॉग बना दूँ। त यही बात है संगवारी हो, याद तो बहुत ज़्यादा करे हो आप सब झन, बहुत खुशनसीब हो, बहुत अच्छा हो कि घर में दिवाली मनात हो, तो अच्छा रहे ना भाई। ऐसे नहीं है कि मैं खुशनसीब नहीं हूँ, ऐसे कुछ बात नहीं है, ठीक है। मैं बहुत खुश हूँ अपन जॉब से, अपन लाइफस्टाइल से, अपन फैमिली से, सब तरफ से। बट हाँ, आप मन दिवाली अच्छे से मनाओ घर के साथ में, मोला अच्छा लगही और महू मना लूँ, कोई टेंशन नहीं है, जस्ट चिल चिल रहना है लाइफ में, ज़्यादा टेंशन नहीं लेना है। ठीक है संगवारी हो, तो आज के व्लॉग ला यहीं तक रखथन, नहीं तो व्लॉग हो जाही लंबा। तो आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस, मोर बातचीत आप मन ला कैसे लगिस, प्लीज़ कमेंट करके बताओ। और आने वाले व्लॉग मन और अच्छा अच्छा होही संगवारी हो, तो चैनल में बने रहू और प्लीज़ अपन मया दुलार देत रहू। और मैं फिर से बोलूँ, बैकग्राउंड में बहुत सारी चीज़ें दिखत हे, ओला इग्नोर करू। अब मैं का कर सकता हूँ भाई, मोर पास यही जगह है शूट करे के। तो ठीक है संगवारी हो, मिलथन आप मन ला नेक्स्ट व्लॉग में। आप मन please channel like share subscribe कर देना, हमर संग बने रहना, अपन प्यार दुलार देते रहना। जय जोहार, जय छत्तीसगढ़।